स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा जमाना कहेला पवन सिंह। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े पावर स्टार पवन सिंह जी और ई गाना के लिखले बाड़े विनय बिहारी जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े छोटू रावत जी। आप लोग के बता दी कि पवन सिंह के ई गाना फिलहाल अभी कमिंग सून में बा और ई गाना के आप सभी के बीच में बहुत जल्द म्यूजिक वाइड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जाई, जौना के आप लोग सुन सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आइल हुई। वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।